लीप दी चूल्हा एकदम खरकट हो गइल बा। बताव एगो दीदी जी बानी कोनो काम करे के ना चाहेनी, सोचनी कि छोटकी आइल बी तो उहे करी, घर में पसर के सुतर रहे। ई ना बुझाला कि दुनू आदमी मिल के कर दी से घर के काम तो ठीक हो जाई। कन्या का हो चूल्हे लिपाई का करी का करी को काम ना करन तो सोचनी कि चूल्हा लिप दी तो ओकर बर्तन सर्तन धो दे हम। औ कहाँ भी बड़ा की उहाँ के बानी घर में पूरा गांव के रोपा गइल खेत। एगो हमारा घरे बात घरे में बनौला खैला ले फुर्सत नइखे मिलत केहू के। अब एगो बात बताई अम्मा जी, खेत के जब रोपनी होता तो रौरो कहे के चाहिए ना पहले ही, अभी आके कहम तो कैसे का हो जाई। खेत तैयारी हो गइल बा, चला जा बिया उखाड़ के रोपे के बा। तब बोलाई उहाँ के कि खाली हमनिए रोपल जाई। उहो रोपी हमने के काहे के रोपल तो बोलाई बड़ा की का जी मम्मी का करत तू? तोर तो घरे में सुतल निक लागत ना। हाय एको आली सोचत है तो सबके गांव के रोपात हुए, सब कोई के रोपनी हो गइल, हमनी के भी कुछो ना भइल। देखी सूते के तो बातें छोड़ दी, जाके दू गो लेवा सटनी उ काम ना हटे, ऐसन कैसे रोरा कह देवे नी। अच्छा ठीक बा, चिल्ला के मत बोली। अम्मा जी कहत नहीं रोपनी के तो चले के मिलजुल के रोपवा देवल जाओ। देखो कन्या तू नहीं खुद जानत रहुआ, नहीं खुद जानत कि हम रोपनी उपनी ना करिला, रोपनी खोज ली रहुआ दूसरा के। अरे हम रोपे के बउआ 1 बीघा खेत है आ तोरा के मजदूरी लगवा दी, हम मजदूरी लगवा दे तब फिर खाइब कहाँ ले? रौरा रोपनी करे में का दिक्कत बा बताई तो। देखो कन्या हम रोपनी उपनी नैहर में नहीं कैले और हमरा माटी से एलर्जी बा। देखो गोड़ा काटता, अभी चप्पल खोल कन्या गोड़ा काटता। एलर्जी बेलर्जी ना चलिए जा, काहे कि रौरा रोपे ना जाम तो अम्मा जी हम बता देतनी कि हमू धान रोपे ना जाम, बता देतनी। ये घर में लकठा लगेबू स ना, तू चल जा रोपे, हम खाए बना देम ना जाम तो रौरो जाम। ई बता उ छोट होके रोपे जाई खेत में आ ते बड़ होके घर में रहबे। आई गांव के आदमी देखी तो निमन कही। आखिर कमा तो इतना करबे न करम। देखी मम्मी जी हमरा से हाथ जोतन, हमरा से रुपई उपाय ना सुनी। ना जाम त ना जाम। काम के बात यहाँ करतानी, घर में हमू काम करनी, ऐसा तो नहीं कि रौरे घर पूरा संभाल के रखेनी। बताई हमू घर में काम करेनी त जे घर में बाव त काम करबे नु करी। हमार रोपनी खोज ली जाई, हम ना रोपे। सुन ली, रोपनी करे जाई हन तो हम जाम ना तो ना जाम, सीधा बात बा। ई रोपनी करे जाइहन, कैसे ना जाइहन? ठीक बा, हम सासे बनी चल रोपनी करे, बुझाइल ना? देखी बुचिया के पापा से नहीं खन तेरा जबरदस्ती करत नहीं ना। अरे बुचिया के पापा के छोड़ी ना, चली रोपनी करे से मिलजुल के कइल तो अपने नु खेत ह, दोसर के थोड़ी ह। आखिर हमरा के लिया जी में रोपे आई होली ना, भद भद गिरम जान जाई। अरे तो अम्मा जी बता देम, बताई। चल हम तोरा के बता देबा, तोरा के सिखा देब, सीखबे आ चलबे तबे न तोरा सीखबे तो तोरा काम में आगे दिन के काम आई। बताई अम्मा जी, इनका से हम छोट हई आ हमरा धान रोपे वाला है, आ इतना साल से बाड़ी तो इनका धान रोपे ना आवेला। ए फुआ कहत ना रहे अपने नैहर में तू रोपले बाड़ू। फुआ के मारो जब बेटी नु बियाहल बिया सब देख लेन वैसन। अच्छा चल अम्मा जी बता दे, हम उतना तमाशा मत करी। लेकिन हम खाए ना बनाएम सांझी खानी, तोरे बनाए। देखलो एक ड्रामा नो, एगो काम करी तो एगो ना करी। अभी साँझ नहीं खाना भइल ना अभी चली रोपनी करे, साँझ के साँझ बेरा देखल जाई। रोपनी क कई ओकरा बाद में देखल जाई। चल कन्या तनी गुड़ पानी ले ला पियल जाई। गुड़ पानी ना जे काले हम चलो चुपचाप आवल जाई तो पियल जाई। चल सन पहले बिया उखाड़े के बा, ओकरा बाद में नु रोपे के बा, समझ में आई? चली ना ठीक बा, यहाँ के कहीं कि इहो के जल्दी जल्दी उखाड़ लेम बिया। हमारा आदत नहीं के उखाड़े के, उखाड़ के देम तो हम रोपम देखले बानी लेकिन रोपल। अरे दीदी जी मिलजुल के कइल जाई, उखाड़ल जाई, सीखल जाई, तबे न होई। माल निकाल के आमा जी ना रहन तो सब कुछ हमनिए के न करे के पड़ी। कौन ऐसन काम बा तो करबू तो ना करे आई तो का आमा जी कहला हमरा होई काम ना करे आई। ठीक कहतनी अम्मा जी, दुनिया में कोनो ऐसा काम नहीं है कि आदमी कर ना सकेला। तब हाँ चली जल्दी कबारो सन, तनी की नहीं के बुझात? हाउ देख तो हाउ देख पवनवा के बाबू कितना जल्दी जल्दी कबारो दन अपन खेत रोपवा दिहल ना। तुहा के कहीं आ तोहनी के तो बुझा एकर तो फद गोबरी के औरू नहीं के बुझात। देखी एगो रोपे आ एगो फद गोबरी मत कहीं। ए जल्दी जल्दी उखाड़ी लो, घाटा घेरता बुनी आ जाई। हाला जी बताई तारा ना कुछ के लूरे नहीं खे। हाय छाव धरो तड़ू उखाड़ी उखाड़ी बिया उखाड़ी। ऐसन बात नहीं के रहे बाबू के 5 बीघा हार बात रहे लेकिन रोपनी लागत रही तो बड़ा रौरा हाला करनी, बिया उखाड़ी ना। रौरा चाहतन कि बतियाते में टाइम निकल जाओ। है कनिया देखलू होने ले घाटा घेर लेबा हो, लागत बुनिया भी जाए के। तब ऐसे कहतन कि अम्मा जी जल्दी जल्दी उखाड़े के बुझल कने हाथ ना कबारिया न देले बन जा, चलल जाओ लेके तब रोपल जाओ। चलल जाओ रोपल जाओ, का कइल जाई। घाटी तक कबारल जी हाथ ना रोपल जा पहले। चली पहले रोप लेवल जाओ ना तो कहीं चल पानी यहाँ पार ले जा। लगी। बाबूजी तनी है बांध दे तो अटी हमरा नहीं खे बाने आवत। बड़ा यहाँ के लेकिन खेला कर रही देख ली। बांध हल्का ले जा तनी जा चलो। चलो
आई अम्मा जी आई तो चलो चले के झिम बरसे सावन में बदरिया रोपनिया कलाए सखी किरिम झिम बरसे सावन में बदरिया रोपनिया कलाए सखी किरिम झिम बरसे सावन में बदरिया रोपनिया होने जाई रोपी कलाए सखी आगे गई कि नैहर में बाड़ू हो भैया के दुलरी ससुर जब जइबू दकनिया कि नैहर के बारू जब दुलरी ये सखी गाही नहीं क्या होता हमरा से जानतरू गीत सतमुखी होखेला जानलू हनु हां अब केहू गा पावेला केहू ना गा पावेला ए कनिया एगो हम गीत गावतनी है गाई गाई अम्मा जी गाई तो गावा जता उहे हां गाई हायोल नाइकी गीत सिखले तू मेहंदी मांगा दसैया मोती झील से साइकिल से ना तो गाई ना हमने पीछे से गाव तनी सा अरे मेहंदी मांगा दसैया जी मोती झील से मेहंदी मांगा दसैया मोती के झील से जाके साइकिल से ना जाके साइकिल से ना सैया मेहंदी मांगा दी मोती झील से जाके साइकिल से ना जब से मेहंदी ना ली आईबा अरे गाई गाई अम्मा जी गाई चाप के कि जब से मेहंदी ना ली आई बस संगवा दे गाइए आगे गाइए हंसतड़ू आई तोरा हंसी छुटता एगो तो देखी ना कैसन रोपा तारी निमन से रोपी झुमर रही हाथ ना रोपल जाला ये गाय याती करो तरीका देखी तो कैसे रोपल ठीक रोपल बहु कि जबले बनाई बना गहनावा ऐसैया सुतब हमया गानावा कि जबले बनाई बना गहनावा ऐसैया सुतब नाम संघवा सुतम हमया गानावा ऐसैया सुतब हमया गाय अम्मा जी सुतब हम आंगनवा ऐसैया सुतब हम आंगनवा रोपसन जल्दी जल्दी बाक हमर डांड दुखाए लागल गोड़ चुनचुना लागल हम ना रोपब हम जात नियारी पे बैठे रोपी लोगी रोवा लोगी हाँ तो और गोड़ चुनचुनाता नु त अम्मा जी हमरो गोड़ चुनचुनाता हमू जाके बैठ जाम बता देतनी का दाज करलु और रोटी जो बेसी बना देम बनवा लियो घर काम को के सधवा लियो हमरा तो हमू दुगो रोटी बेसी बनवा देम अभी रोपनी करवाई चुपचाप अरे तनिक करे लगलो सन पट्टीदारी आई हो देखत सना भगवान घाटा घेरत हवन अभी ये बारिश से लगिन त भागे लगबू सन घरे त इहां के कहीं रोपे के हम अकेला ना रोपम पहले बता देतनी तब तक कहबू से चूरा लाई हम ये ढेर खाइब सबसे ज्यादा चुप रही ओसे बेसी तो बरना घरे से मौसी घर से आ जाला अरे नैहर से आई त का ह ससुराम रौरा काम ना करम धान ना रोपेम आय कितना लड़त है जिमे से छोट नु बिया आज तक हम फुआ जी जरा ना जरा लड़नी ना बोलत तो ऐसन बड़ी लागत बड़ होके का जना का उखाड़ लेली काम करे के बेरी तेरा है बैसबा आ खाली बड़ के पदवी जना होता वो बड़ बड़ से बड़ निहन काम करो हम ना रोपम जी एगो तो रोपतो बाटी में आदमी बोलतो भी आई काहे ना बोली आय अरे खेलवाड़िया सब तो भतरी रोपते ही हम ना रोपम देखा तनी हमरा के खेलवड़िया सतभतरी कहत आय अरे त ना मनबे देखी ना ये हमरा के खेलवड़िया सतभतरी कहत बताई धान रोपन हम आइल बजे कर गाड़ी सुने आइल बनी ए रारो खेला करो तू हमरा के खेलवखड़ी सतभतरी कहत अरे त इका कर लगलो सन खेता में आदमी के जने घुसका आ रोपनी ना करी हमरा सा के गरियावत या गाड़ी देती हमरा के ई बताई तो पूरा गांव के जना होता जरूरी बा तोरा प्रा तो छोड़ दे हम चल जाई नु जो आय चल जाई अरे रोपा सन मिल मिला के ई काहे गरियावला के सौतीनी आज कर हम मार के जियान कर दे में ही खेत में हां तो मार हमारा तो दही तोरा के तो मार अरे भाई आई तो अरे अरे रोटी अरे गरियाव तेरी अरे आज रोपनी ना होई हमर जी ए बापवा काटी के हम अरे बाप रे बाप हमर सानी कोंडा बापवा काटी के ये मारो अरे सब दिन आई का लड़ल सरे ना होई तर कुटाई होई अरे पूरा गांव के लोग देखता तनी के नीक लागता आय ओय हो मैया एकरा माई के एकरा मौसी के ई रारो अरे हमरा गरियावा तरी गरियावा तरी
ये दादा हम आज मरो दादा डालगा हो गम यही खातिर आइल हुसन यही रोपनी कराइल हुसन त लेवाड़ में जाइल हुसन रे भौजी दोनों के झोटा ध के नचा दे हेंगा निहन जानलु जा दोनों जैसन घरे त हम अकेला ही रोप के आई जैसन ही रोपी सवत लोग ये चाहत रहलु जना हलवा पूरी बना के रखा तनी आई हल अरे हमर माई आवसन मारत त पचक जातौ जा खिलाड़ो खेला बनैले बौजा बाप हो बाप ई जतना खेत में रोपे ना आइली सन उतना त गुआ गिंजन करवा देली सन पूरा गांव के जनवा देली सन त हमनी के फलाना के पतो रोपे आइल बाइसन आय एक यही टोला में बाइसन एक गो पतो होय तो रोप के डोब के रख देते सन काट पीट के कोई नहीं खे जानत आई रोपे के आइली सन खेत में जतना रोपली सन उतना त झगड़ा कइली सन